मैया, मैं नहीं माखन खायो रे, मैं नहीं माखन खायो मोरी मैया। अरे मैं माखन नहीं खायो रे, मैं नहीं माखन खायो मोरी मैया रे। और गावण आळे बात या कि आकासर आळा तो हुळजोड़ा आदमी है, हुळजोड़े इयां है कि आकासर मांयने गिरधारी लाल ढाढी होया करता, बहुत सुरीला भजन गाया करता। और हमें म्हारे चांदो भाई सैन, तो बात एड़ी एक जागा माथे बात ओपे है भाई। अरे भोरे बजे का के पीछे। क्या बात है। अरे मधुवन माय पठायो रे, मधुवन माय पठायो जी। चारे पैर बंसी बट भटक्यो, चारे पैर बंसी बट भटक्यो। सांझ पड़्या घर आयो रे, मैं नहीं माखन खायो मोरी मैया। अरे मैं नहीं माखन खायो रे, मैं नहीं माखन खायो मोरी मैया। क्या बात है। और भगवान कृष्ण कह्यो, माँ, मैं माखन कण खावतो? चार पहर, यानी एक दिन रे मायने चार पहर होवे, और दिन और रात रे मायने आठ पहर होवे। चारूं पहर हूँ तो बाछड़ा चरावण वास्ते जाऊं। अर माँ, ओ माखन आळो दूणो है जो म्हां माथे ही लागे। और दूसरी बात, मैं एकदम बिल्कुल छोटो हूँ, नैनो हूँ, कांई केवे देखो। अरे मैं बालक वही जन को छोटो। अरे छींको किण विध पायो ये माँ, छींको किण विध पायो जी, ग्वाल बाल सब बैर पड़ा है। अरे ग्वाल बाल सब ओ जी बैर पड़ा है। अरे बरबस मुख लिपटायो रे, मैं नहीं माखन खायो मोरी मैया। अरे मैंने तो माखन खायो ये, मैं नहीं माखन खायो यशोदा। अरे आ लो थारी, अरे कमलिया। भगवान कृष्ण ने माता यशोदा डराया धमकाया, तो भगवान कृष्ण के माँ आ लो डांगड़ी और आ लो काळकी कांबल। मैं तो आज रे बाद ना तो गाय में जावां, ना कोई बाछड़ा में जावां। क्योंकि थाने ओ ही ठा कोनी, हूँ तो खूंटी गांच र हू जाऊं, ए गायां जाणे रे बाछड़ा जाणे, थे जाणो। क्योंकि थे तो मने इयां कूटो जाणे कोई पाड़ोसी आळे टाबर री हीड़ काढो ज्यां म्हारी कूटणो हरू करियो है। हाँ। अरे तू जननी मन की अति भोळी रे। अरे भेद बसत है, अरे थारे मन में भेद बसत है, भूत परायो रे, मैं नहीं माखण खायो मारी मैया रे। और भगवान कृष्ण के माता यशोदा ने, तू जननी मन की अति भोली। हे माँ, मैं देखे तो पड़ोसी गांव वाले कहता है कि थारी माँ भोली है। आज मने हपाई थे भोला ई लागो। तू जननी मन की अति भोली, इण रो काई पतियारो। ए तो हगला ई लोग है जिका भिड़ावण आला है। हाँ, ए हगला ई कुटावण आला है मने। और थे आंरी बात मान लो और मैं कहूँ जिकी बात है मानो ही कोनी के। तू जननी मन की अति भोली, इण रो काई पतियारो, और थारे मन में कुछ भेद बसत है। तू जाणे कोई पूत परायो, तू तो लठीड़ घाते जाणे पाड़ोसी वाला टाबरां घाते ज्यां। ई हिसाब हूँ। आज माँ माऊं तो एक गाय चराई जाए, कोई बाछड़ा चराई जाए। भगवान कृष्ण ने थोड़ो क्रोध आ जावे और माता यशोदा ने कहण लाग जाए, जद सूरदास जी महाराज लिखे, अरे ये ले तेरी, अरे लकुट कमलिया, अरे मोये नाच नचायो ये मैया, मोये नाच नचायो जी। भगवान कृष्ण के माँ आ लो डांगड़ी और आ लो काळकी कांबळ। मैं तो आज रे बाद में गायां में जाऊं, कोई बाछड़ा में जाऊं, 2-4 दिन चरा लाओ नी जण ठा पड़ जाए कि होरे चराई जाए के दोरे। आज रे बाद में मैं तो कठी को जाऊं नी। जद माँ यशोदा, क्योंकि माँ रे कने सब चीज है भला, माँ एक अलग चीज है, चाहे बेटे ने गाळां काढ दे, लठीड़ घात दे, पाछो बेटे ने खाक घाल, ना भाई, मारे लाले री होड करे, हाँ कार कारणे। मोर है ऊंधा कर दिया लाले रा, कूट कूट। और हमें माँ रो मन बेटे माथे पड़गड़ियो है। अरे तू जन अरे आ ले थारी लकुट कमलिया, अरे मोहे नाच नचायो ये, सूर कहे तब हंसी यशोदा, अरे सूर कहे तब हंसी यशोदा, अरे देयू रे कंठ लगायो रे, मैं नहीं माखन खायो मारी मैया, अरे मैं नहीं माखन खायो ये, मैं नहीं माखन खायो मारी मैया रे। राम, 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 राम। बोलो कृष्ण चंद्र भगवान की जय हो। मोर मुकुट बंसी वाले की जय हो। ए चीजां है देसी, हर एक ने जरे कोनी भाई।